चुप्प निं रेहा जाई सकदा, इसलेई असें मजबूर होइयै एह् प्रैस कांफ्रेंस करनी पेई ऐ। एह् प्रैस कांफ्रेंस ऐ इस बारे च कि प्रसार भारती पासेआ दो आर्डर होए। प्रसार भारती यानी दूरदर्शन इंडिया, दिल्ली, ओह्दे पासेआ दो आर्डर होए न। इक आर्डर दे अनुसार जेह्ड़े कार्यक्रम जम्मू च दूरदर्शन नेशनल चलदे हे, उ'नेंगी रिप्लेस करियै ते काशिर चैनल दे कार्यक्रम इत्थै लागू करी दित्ते गे। ओह् सवेरे कोला लेइयै ते 3 बजे तक हे ते बाद च 7 बजे कोला लेइयै ते रातीं हे। दूए आर्डर दे मताबक जेह्ड़े लोकल साढ़े 4 घैंटे दी जम्मू दा कार्यक्रम चलदे हे, लोकल कार्यक्रम चलदे हे, ओह् 3 बजे कोला लेइयै ते 7:15 बजे तक ओह् बिल्कुल बंद करी दित्ते। एह् उं'दी जगह बी काशिर चैनल दे प्रोग्राम लागू करने दी गल्ल कीती गेई। एह्दे कन्नै एह् पता लगदा ऐ कि कुछ ऐसे लोक बैठे दे न सैंटर च, प्रसार भारती च जां गवर्नमेंट च, जेह्ड़े चांह्दे न कि जम्मू दी आवाज़ गी बिल्कुल बंद कीता जा, क्योंकि जद जम्मू दा कोई कार्यक्रम गै निं होग, जम्मू दे कल्चर दा, जम्मू दे लिटरेचर दा, जम्मू दी हिस्ट्री दा, जम्मू दे लोकें लेई कोई कार्यक्रम गै निं होग, ते जम्मू दी आइडेंटिटी खत्म करने दी कोशश ऐ। और अस एह् समझने आं कि एह् कोशश ठीक नेईं ऐ। ओह्दी इक वजह एह् ऐ, उ'नें ख्याल करना चाहिदा कि जिस बेल्लै यूटी बनी ऐ जां ओह्दे कोला पैह्लें सरकार बनी ऐ, ते जम्मू दे लोकें पूरे तरीके कन्नै इसी सपोर्ट कीता। होर ते कुतै उ'नेंगी स्टेट चा सपोर्ट नेईं मिली सिवाए जम्मू दे। और जम्मू दे लोक सोचदे हे कि अज्ज तक साढ़े उप्पर 70-72 साल कश्मीरियें दा राज रेहा ऐ, इ'यै सोच ऐ जम्मू दी। और इसलेई असेंगी इंसाफ नेईं मिलेआ, असेंगी सैकंड क्लास सिटीजन ट्रीट कीता गेआ। उं'दी उम्मीद ही कि हून आई ऐ नमीं गवर्नमेंट, नमीं हुकूमत, और एह्दे च असेंगी हून इंसाफ मिलग, क्योंकि अस एह्दे कन्नै आं। लेकिन होआ तां बिल्कुल उल्टा, जो कुछ ऐ हा थोह्ड़ा जेहा, इ'नें ओह् बी बापस लेई लेआ साढ़े कोला। तो साढ़ी इसलै डिमांड ऐ, असें हून इं'दे कोला लगदा ऐ कि जां ते सोचन, इं'दे कोला कोई गलती होई गेई ऐ, इ'नेंगी पता निं लग्गेआ केह् होई गेआ इं'दे कोला। अगर ते गलती होई गेई ऐ, अपनी गलती सुधारन, अगर एह् जानी बुज्झियै कीता गेआ ऐ, ते फिर जम्मू आह्ले इसी बर्दाश्त निं लगे करन। एह् गल्ल में दस्सी। पैह्ली गल्ल ते दौनें आर्डर गी बापस लैओ। दूई गल्ल एह् जे डुग्गर चैनल, पूरे दा पूरा डुग्गर चैनल शुरू करो, जि'यां काशिर चैनल ऐ। अगर ओह् नेईं करी सकदे, अगर इस स्टेट दा इक्कै चैनल रक्खना ऐ, ते फिर स्टेट गी दिखदे होई, इत्थूं दी जियोग्राफिक सिचुएशन दिखदे होई, इत्थूं दी पापुलेशन दिखदे होई, 50% प्रोग्राम कश्मीर दे, 50% प्रोग्राम जम्मू दे देओ। एह् साढ़ियां डिमांडां न। एह् पूरी असेंगी मजबूरी च अंदोलन शुरू करना पौग। असें अंदोलन पैह्लें बी कीते दे न, अस फिर अंदोलन करगे और लोकें गी अपने कन्नै लैगे। जम्मू बंद करना पौग, हड़तालां करनियां पौङन, जलूस कड्ढने पौङन, दिल्ली जाइयै धरना देना पौग, जो कुछ बी करना पौग अस करगे। अपनी आइडेंटिटी खत्म निं होन देगे। करो ना इं'दा थोह्ड़ा। ठीक ऐ, ठीक ऐ। जि'यां कि प्रोफेसर साहब ने दित्ता ऐ कि अज्ज केह् हालात बनी गेदे न कि कुछ ऐसे दो कंट्रोवर्शियल आर्डर्स प्रसार भारती नई दिल्ली ने कीते न, जेह्दे कारण असेंगी लगदा ऐ कि डोगरा आइडेंटिटी, डोगरा कल्चर, डोगरी भाशा दे उप्पर फिर इक बारी खतरा मंडरा दा ऐ। अस एह् चीज़ जरूर इस बेल्लै गलाना चाह्गे कि जेल्लै जम्मू कश्मीर गी इक साल पैह्ले यूनियन टेरिटरी बनाया गेआ, ते मेरे ख्याल च जम्मू खित्ता गै बाय एंड लार्ज ऐसा हा कि जिन्नै पूरी तरीके कन्नै सपोर्ट कीता उस यूनियन टेरिटरी बनने, और ओह्दे पिच्छे इक्को मुख्य कारण हा कि असेंगी इक अपने अंदर लगदा हा, अपने बजुर्गें गी दिखदे हे, उं'दे कोला जेल्लै गल्ल सुनदे हे कि पिछले 70-72 सालें दा साढ़े कन्नै जेह्ड़ा मतरेआ बर्ताऽ होंदा रेहा, डिस्क्रिमिनेशन होंदी रेही, असेंगी लगदा कि हून यूनियन टेरिटरी बनग, नमीं सरकार जेल्लै गौरमैंट ऑफ इंडिया उत्थै बनी दिल्ली दे बिच, असेंगी लग्गेआ कि हून साढ़े कन्नै इंसाफ मिलग। असेंगी उल्टा एह् लगदा हा कि जेह्ड़ा साढ़ा कोई 4-4.25 घैंटे दा गै सिर्फ डोगरी भाशा दे कार्यक्रम दूरदर्शन, लोकल दूरदर्शन च आंदे हे, हून कम से कम ओह्दी 50% जेह्ड़ी ऐ ओह् भागीदारी रौह्ग, ओह् असेंगी शेयर मिलग। लेकिन बजाए उसदे जेह्ड़े कंट्रोवर्शियल आर्डर्स होए न, असेंगी लगदा ऐ कि सोची समझी कुतै ना कुतै कुछ वेस्टेड एलिमेंट नेईं चांह्दे कि डोगरा कल्चर, डोगरा भाशा, डोगरी जेह्ड़ी अपनी साढ़ी संस्कृति ऐ, ओह् अग्गें बधै और उसी देश और दुनिया दिक्खै। एह् उस कारण एह् मिगी लगदा कि एह् आर्डर होए न, इसी इमीडिएटली रिसिंड करना चाहिदा। नेईं ते याद कराने दी जरूरत निं ऐ, जेल्लै डोगरी एट्थ शेड्यूल च नेईं दाखल कीता गेआ हा ते जम्मू दे लोक कट्ठे होए और सारी संस्थाएं मिलियै इक एड्डी बड्डी एजिटेशन लड़ी कि सियासी लोकें बी आना पेआ और ओह्दे बाद असें एट्थ शेड्यूल च जेह्ड़ी ऐ ओह् जगह प्राप्त होई। अस एह्दे कोला पैह्लें कि उ'ऐ नेही गल्ल इस कोविड-19 कोरोना वायरस गी दिखदे होई असेंगी मजबूर मत करो कि असेंगी फिर एजिटेशनल मोड आह्नना पवै। एह्दे कोला पैह्लें कि अगर असेंगी सड़कें उप्पर आना पवै, जेह्ड़े दिल्ली च सरकार च बैठे दे न, बड़े बुद्धिजीवी बैठे दे न, अस उ'नेंगी मोहतबाना अपील करने आं, इमीडिएटली आर्डर रिसिंड करो। और जदूं तकर डुग्गर चैनल दी इत्थै नींह पत्थर नेईं रखोंदा ते काशिर चैनल च गै सेही, साढ़ी 50% दा जेह्ड़ा हिस्सेदारी ऐ, ओह् बरकरार रौह्नी चाहिदी ऐ, नेईं ते साढ़े जम्मू दे लोकें कोल होर कोई ऑप्शन निं लब्भना सिवाए एजिटेशनल पाथ उप्पर जाने।